अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। कैसे हैं आप सब? ठीक हैं? तो मैं हमेशा अपनी जो वीडियो है उसका आगाज़ में अपनी ही स्ट्रीट से करती हूँ और मेरी ये कोशिश होती है कि मैं अपने ही घर और अपनी स्ट्रीट से शुरुआत करूँ, क्योंकि मुझे अपना घर और अपना स्ट्रीट जो है वो बहुत अच्छे लगते हैं, बहुत पसंद है मुझे। यहाँ सुकून मिलता है। अल्लाह आप सबको अपने घरों में सुकून दे, आमीन। और आपके घरों को आपके लिए सुकून की जगह बनाए, आमीन। बाकी आपसे रिक्वेस्ट है कि मेरी वीडियो को लाइक करे, सब्सक्राइब करे और बेल आइकन के बटन को दबा दे ताकि मेरी हर वीडियो आप तक पहुंच सके। और प्लीज़ कमेंट्स भी ज़रूर किया कीजिए ताकि मुझे पता चले कि आपको मेरी वीडियो अच्छी लगती है या नहीं लगती। और मैं आपके मशवरों के इंतज़ार में भी रहती हूँ। मुझे मशवरे दें कि मैं इसको और बेहतर कैसे बना सकती हूँ और आपकी नज़र में मेरी वीडियो बेहतर है या नहीं है। कोई भी कमेंट्स हो आप ज़रूर किया कीजिए। बाकी ये देखें, ये हमारी स्ट्रीट के बाहर जो है सारे पूरे लाइन में, ये सामने मेन रोड है, पूरे लाइन में पार्क बने हुए हैं। बहुत एरिया इन्होंने पार्क के लिए रखा हुआ है। तो कल से परसों से ये पार्कों की, दरख्तों की और ये पौधों की कटिंग हो रही है। ये 2-3 दिन कटिंग करते हैं, फिर 2-3 दिन इसकी सफाई में लगते हैं, घास काटते हैं, फिर सफाई करते हैं। वैसे सफाई तो रोज़ाना होती है, लेकिन ये जो दरख्त काटते हैं तो फिर ये 2-3 दिन की सफाई हो जाती है। तो फिर बहुत अच्छा मेंटेन रखते हैं ये अपने जो ग्रीन एरियाज़ हैं उनको, और बहुत ज़्यादा ग्रीनरी है और मज़ीद ये करवा रहे हैं ग्रीनरी यहाँ पे। इसलिए यहाँ पे गर्मी में भी मौसम अच्छा ही होता है और सर्दी में तो काफ़ी सर्द होता है। इसलिए आज मैं सुबह ही सुबह धूप निकलने से पहले निकली भी नहीं, क्योंकि काफ़ी सर्दी थी, धुंध था। तो मैंने कहा कि चले थोड़ी देर बाद जब बच्चे यूनिवर्सिटी चले जाएं, उनसे फारिग हो के आराम से मैं निकलूं। धूप भी निकली हुई होगी तो इतनी सर्दी भी नहीं लगेगी और मैं आपसे कोई छोटी सी अच्छी सी बात भी शेयर कर लूँ। तो आज की बात मैं फिर आपको कहूँगी कि अबू यहया साहब को आप ज़रूर पढ़े। बहुत बड़े स्कॉलर हैं, उनके बहुत अच्छे कुतुब हैं और ज़िंदगी के बारे में बहुत गहराई से वो बताते हैं और बहुत अच्छी बातें बताते हैं। और वो हमारे बहुत बड़े दीनी स्कॉलर हैं। उनके लिए, उनके शागिर्दों के लिए जो वो काम कर रहे हैं, दुआ करे कि अल्लाह उनके कामों में आसानियाँ करे। अल्लाह उनके कामों को हमारे लिए, उनके लिए सदक़े जारिया बनाए और हमें उनके लिए सदक़े जारिया बनाए। हमारे लिए किसी और को सदक़े जारिया बनाए ताकि हम उनकी अच्छी बातों को फैला सकें। पहले हम खुद सीखेंगे तब हम किसी को बता सकेंगे। तो जो फैज़ेट के रहने वाले हैं, जो अबू बकर के रहने वाले हैं, तो वो ज़रूर हमारी क्लास, कोई भी कुरान की क्लास हो जो आपके करीब हो, वो आप ज्वाइन करें और कुरान का इल्म सीखें। कम से कम आसान तर्जुमा, जो लफ्ज़ी तर्जुमा और मुख्तसर सी तफसीर होती है, ज़रूर एक दफ़ा आप उससे होकर गुज़रे, क्योंकि ये हम सब के लिए बहुत ज़रूरी है, दुनिया के लिहाज से भी और दीन के लिहाज से भी। उससे हम में शऊर आता है कि हम अपने बच्चों की परवरिश कैसे करें, अपने ज़िंदगी जो है वो किस तरीके से गुजारें। कुरान के इल्म के बग़ैर हम बिल्कुल जानवरों की तरह ज़िंदगी गुजारते हैं। इसलिए जहाँ जहाँ भी आप लोग सुन रहे हैं, रह रहे हैं, जहाँ भी आपके करीब कोई अच्छी कुरान क्लास हो रही है, कुरान क्लास का इल्म दिया जा रहा है, तो आप उनसे जुड़ जाए। तो आज भी मैं जो बात आपके साथ शेयर करती हूँ वो अबू यहया साहब की किताब से ली है। कोई एक आदत जो
کامیاب لوگوں کی ہوتی ہیں وہ میں آپ کے ساتھ شیئر کرتی ہوں۔ سب سے پہلے تو کامیاب لوگوں کی عادتوں میں یہ ہے کہ آپ صبح سویرے ٹائم پہ اٹھ جائیں، ٹھیک ہے۔ آپ کو کہیں کام پہ جانا ہو تو اکثر لوگ فجر پڑھ کے پھر دوبارہ سوتے ہیں، تو اگر آپ کو کام پہ جانا ہو تو کام پہ جانے کے ٹائم سے 2-3 گھنٹے آپ پہلے اٹھ جائیں، کیونکہ آپ نے نہانا ہوتا ہے تو ہو سکتا ہے کہ آپ واش روم میں جائیں اور پانی نہ ہو یا گرم نہ ہو، اور آپ کپڑے استری نہ ہو، آپ کپڑے استری کر رہے ہو تو اس ٹائم پہ پھر بجلی نہ ہو، یا آپ کی گاڑی میں کوئی نقص ہو، یا آپ اپنی گاڑی میں جا رہے ہوں تو راستے میں بہت رش کی وجہ سے آپ پھنس جائے، یا آپ کے پاس اپنی گاڑی نہ ہو اور آپ کوئی لوکل جو کنوینس ہے وہ آپ استعمال کر رہے ہوں تو وہ پھر تو چاہیے کہ ٹائم پہ اٹھ جائے۔ تو ایسی بہت سی وجہ ہوتے ہیں جن کی وجہ سے ہم اکثر لیٹ ہو جاتے ہیں۔ تو میں خود بھی بہت تنگ ہوتی ہوں کہ جب میں تیار ہوتی ہوں کہیں جانا ہوتا ہے ٹائم پہ اور میرے بچے دیر کر دیتے ہیں، تو ہر چیز ٹائم پہ ہو تو وہ سکون سے بھی ہوتا ہے اور آپ کوئی چیز بھولتے بھی نہیں ہو، ہر چیز بندے کو یاد ہوتی ہے، سکون سے بندہ گھر سے نکلتا ہے اور سکون سے بندہ اپنے ٹائم پہ اپنی جگہ پہ پہنچتا ہے۔ تو یہ وقت کی پابندی جو ہے یہ یاد رکھیں کہ یہ آپ کو کامیاب زندگی کی طرف لے کے جاتی ہے۔ سارا دن جو ہے نا وہ ہلے گلے میں نہیں گزرتا، ہر کام ٹائم پہ ہوتا ہے، گھر کا بھی باہر کا بھی، اور جب آپ ٹائم مینیج کر لیں گے نا تو آپ کی زندگی میں بہت سے مسائل ختم ہو جائیں گے۔ یہ میرا خود کا تجربہ ہے، یعنی کہ صبح سویرے جب میں اٹھتی ہوں تو کسی دن اگر سستی ہو جائے اور میں دوبارہ سو جاؤں اور میں نے قرآن کلاس میں بھی جانا ہوتا ہے تو بہت ہلے گلے میں میرے سارے کام خراب ہو جاتے ہیں، لیکن اگر فجر کے بعد میں تھوڑا سا تو ریسٹ کروں لیکن سوؤں نہیں، اس میں کچھ پڑھ لوں، قرآن پڑھ لوں، چائے پی لوں، تھوڑا سا بیٹھ جاؤں یا آپ لوگوں کے ساتھ بات کروں، پھر اس میں کے بعد اپنی روٹین شروع کروں تو میرا ہر کام بڑے ٹائم پہ ہوتا ہے اور مجھے ذہنی سکون ہوتا ہے۔ تو یہی بات آپ کے ساتھ میں شیئر کرنا چاہتی تھی کہ یہ بات بالکل سچ ہے کہ ٹائم پہ اٹھنا اور جہاں پہ جانا ہو وہاں کے لیے 2-3 گھنٹے پہلے اٹھنا یہ بہت ضروری ہے اور لازمی ہے کامیاب لوگوں کی زندگی کے لیے، ٹھیک ہے۔ تو آج کے لیے اتنا ہی، آپ سب اپنا خیال رکھیں اور آپ سب مجھے بھی دعاؤں میں یاد رکھیں اور میں بھی آپ کو دعاؤں میں یاد رکھوں گی، اور آپ کے ایک اچھے دن کی دعا کے لیے کہ اللہ آپ کو دنیا اور آخرت دونوں میں کامیاب کرے۔ اجازت چاہوں گی کل کے لیے، اور مجھے بھی اپنے دعاؤں میں یاد رکھے، اور کل انشاءاللہ زندگی رہی تو پھر ملیں گے، اگر نہ رہی تو میری مغفرت کی دعائیں آپ ضرور کریں۔ بہت شکریہ، اللہ حافظ۔